आप मन पिक्चर देखे हो, कैसे लगिस आप ला पिक्चर? पिक्चर तो बहुत बेहतरीन है, सुपरहिट मूवी होना चाहिए मोर हिसाब से तो। लॉन्ग टाइम चलना भी चाहिए आशीष सर। लेकिन आज के युवा जनरेशन मन ला इसनहा फिल्म पसंद नहीं है, जिनमें रिलेशन ला दिखाया जाथे, कुछ अच्छा ज्ञान के बात बताया जाथे। अभी अतका सुग्घर फिल्म है, हर दर्शक मन कहाथे, लेकिन दर्शक के भीड़ संख्या नहीं दिखत है। आप ला का लगथे, का रीजन है? तड़क भड़क ही देखना पसंद करथे आज के युवा, ओकर वजह से ये फिल्म में तड़क भड़क नहीं है तो आज दर्शक नहीं आवत है? थिंकिंग कही सकथन, लेकिन का है, ज्यादा से ज्यादा प्रचार होही, जी, है ना, तो दर्शक आही। जी। एकर अगर प्रचार के बात करी तो अभी डांस कंपटीशन रखे रहिस हवय यहाँ के इंडोर स्टेडियम में रहिस हे, जिनमें लाखों रुपए के ओकर सिर्फ किराया बस रहिथे और करीब करीब 10 लाख के आसपास के टॉप 5 इनाम रहिस हवय। हाँ, तो ओकर बाद भी मतलब दर्शक नहीं पहुंचे। वैसे तो होना चाहिए, धीरे धीरे ही बढ़ही, जी, है ना, बूंद बूंद में घड़ा भरथे। उम्मीद है। है ना? हाँ, उम्मीद है। आप ला ये फिल्म में का का खास बात लगिस, का अच्छा लगिस? खास बात ये है कि सबसे पहले तो मामा भांचा के जो रिश्ता है, जी, बहुत बेहतरीन दिखा है। जी। है ना? हाँ। जो फैमिली में एक होथे, जी, हमर मन के नॉर्मल फैमिली में भी वही होथे, है ना? आजकल छत्तीसगढ़ में ममा छत्तीसगढ़ में, हाँ, ममा जैसे राम भगवान है, जी, जी, जी। राजीव लोचन के अपन जो लोकल, मैं भी वहीं से ही आ रहा हूँ। जी, जी, जी। तो प्रचलित है, जी। मामा भांचा के नाम से गांव भी प्रचलित है, है ना? जी, हाँ। तो यहाँ जो एक रिलेशन जो दिखा है, बहुत बेहतरीन। जी। और लास्ट जो मोमेंट है, जैसे चंडी माता के मंदिर जो दिखाइस, है ना, हमन ला, तो पहले जमाना में जैसे होत रहे ना, नान नान रहे, छोटे छोटे लइका, हाँ, हाँ। है ना, दिखाए तो माता आगे, हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। कितना बेहतरीन लगे, माता आगे प्रणाम करन, बढ़िया मस्त, वैसे टाइप के फील आज भी होइस। जी, जी। आज भी 25 साल की उम्र हो गए, थोड़ा बहुत मैच्योरिटी लेवल आ गए, जी। लेकिन बहुत बेहतरीन लगिस। जी। एक नंबर मूवी लगिस। और दिलेश भैया ला बहुत बहुत धन्यवाद है, और आगे बढ़े, महू भरोसा फिर एकर बाद आने वाला समय में जानकी भी आने वाला, जो इंडिया लेवल में रिलीज होना है। हाँ, हाँ, तो ओकर तैयारी। प्रमोशन के लिए स्टार्टिंग में बताइस भैया, जी, जी, कि जानकी मोर मूवी आने वाला है, मैं हीरो के रोल करत हूँ। हाँ, जी, जी, जी। ऐसा करके। जी। आप का कहना चाहोगे? बहुत बढ़िया रहिस भैया मूवी है। मैं तो वैसे बहुत कम आता हूँ मूवी देखे बर, हाँ। छत्तीसगढ़ी वगैरह। मैं सिर्फ दो से तीन ही बार ही देखे हूँ। हाँ। और एक दो खासे मूवी देखे हूँ मैं। ये तो ये लइका मोला जिद करिस हे ना, हाँ। तो मैं आ गया, लेकिन मोला स्टोरी बहुत दमदार लगिस। एक्टिंग भी लड़का के बहुत अच्छा है। अच्छा। तो मैं तो बहुत खुश हो गया हूँ आज। अउ लइका मन जो अलग-अलग एजेज में ओकर मन के जो एक्टिंग होए हे ते वो तो सबके जो लइका के एज में अलग-अलग एक्टिंग है ना, ओमन भी बखूबी अपन किरदार ला अच्छा से निभाए है। खासकर में जो मैं बड़े जो हो जाते लड़का भांचा के किरदार निभाए, बहुत अच्छा, बहुत बेहतरीन। मतलब हर चीज में बोलने में और जो इमोशन होते हैं ना, जी, जी। एक्टर मन इमोशन के साथ भी बोलना इमोशन के साथ में भी बोलना होते, वो सब बहुत अच्छा से ओमन कवर करे है। जी। तो अब अंत में यही चीज निकल के आथे, फिलहाल दर्शक नहीं पहुंचत हे, निर्माता निर्देशक मन के एक अच्छा सोच रहिथे कि अच्छा फिल्म लेके आन करके, लेकिन दर्शक नहीं पहुंचे। आपके नजरिए से का लगथे, काबर? देखो, दर्शक मन ह ना अभी ज्यादातर मैं ऑब्जर्व करता हूँ कि बाहर के फॉरेन वाले कल्चर में ज्यादा बिलीव करथे, है ना? अपन छत्तीसगढ़ में रह के भी हमन खुद छत्तीसगढ़िया ला भूल जाथन, जी, जी। कि ना? अब हम यहाँ जैसे बाहर में रहिथन तो ज्यादा छत्तीसगढ़ी में बात नहीं कर सकन। बिल्कुल। आप मन, हमर मन के बात होथे तो हमन कर लेथन, ठीक है ना? लेकिन दूसरा जगह जाबो तो हमन अपन भाषा ला बोलबे नहीं करन, ओकरे कल्चर में आ जाथन। कोई हिंदी बोलत त हिंदी में चल देथन, इंग्लिश बोलत त इंग्लिश में चल देथन, और इंग्लिश में वो तोड़ो और इंग्लिश तो हम तोड़ा फोड़ा कर देथे। हाँ, हाँ। तो ऐसन सब चीज के वाला थोड़ा निकले ला पड़ही हमन ला बाहर, और अपन छत्तीसगढ़िया भाखा ला अपनाए ला पड़ही। जी। तभे हमन ह ये सब चीज ला समझ सकबो, जान सकबो। और इतना अच्छा मूवी बनाए है, इतना मैं तो लोग मन ला बोलना चाहता हूँ कि वो आए और देखे। जी। बेहतरीन मूवी है। कोई भी मतलब जैसे बॉलीवुड में होते हैं ना, उस अश्लीलता टाइप से, वैसे कुछ भी नहीं है, एकदम वल्गैरिटी बिल्कुल नहीं है। और जो बिल्कुल। सामाजिक नेचुरल, एकदम नेचुरल। जी। बहुत साथ में मैं उम्मीद करूँ कि सब आप मन आओ, सब साथ फैमिली आओ, मामा भांचा रिश्तेदारी जो भी निभाना है, मस्त सब आओ और देखो, मस्त मूवी है। All the best. कैसे लगिस पिक्चर आप? एक नंबर लगिस। एक नंबर में कैसे पिक्चर? मतलब ठीक है, भाई बहन के लिए है मस्त। हाँ, भाई बहन के लिए। भाई बहन के रिश्ता जैसे है, मतलब का चीज है, मामा भांचा, अब जैसे कि ओकर बहन खत्म हो गई, तो ओकर भांचा, मतलब ओकर मामा देख रेख करिस हे ओकर भांचा के। मामा और भांचा के रिलेशन के प्रति आप का जानते हो? मामा और भांचा के रिलेशन के प्रति कैसे, आपके का जन भांचा वाचा है? नहीं, अभी नहीं। नहीं है? नहीं। कोई भांचा वाचा नहीं है? नहीं। अच्छा, मामा है? हाँ, मामा है ना। अच्छा, तो कैसे मया करथे मामा? मामा मन अच्छा, बढ़िया अच्छा खासा खातिरदारी करथे यार। जी, जी, जी। जी, कैसे लगिस जी पिक्चर? एक नंबर लगिस भैया। कैसे एक नंबर? एक नंबर, गाना मन ठीक है। हाँ। कहाँ से आए आप? ए, रायपुर से, हीरापुर। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, ठीक। जी भैया। बहुत ही अच्छी फिल्म है, बहुत ही, बहुत ही, बहुत ही अच्छा बनाया गया है। छत्तीसगढ़ कल्चर को पूरा दिखाया गया है, हमारे त्योहारों को, छत्तीसगढ़ के। बहुत ही अच्छा लगा मुझे ये पिक्चर देख के, सीजी पिक्चर बहुत ही अच्छा लगा। अउ कतेक छत्तीसगढ़ी फिल्म आप देखे हो अभी? अभी बहुत सारा देख चुके हूँ, बाकी ये पिक्चर हमन ला अपन छत्तीसगढ़ी कल्चर ला याद दिला दिस। क्या बात है जी, आप ला कैसे लगी? मोला भी बहुत अच्छा लगिस। कहाँ से आए आप? हमन ये रायपुर के हैं। रायपुर से? जी हाँ। जी, का कहना चाहो, कैसे लगी? सबसे बढ़िया सुपरहिट मूवी हरे। हाँ। अच्छा बनिस, अच्छा लगत हे। खास का लगिस एमे जो आप जो मामा भांचा के रिश्ता हरे, वोला वो दर्शात हे। हाँ। अच्छा लगिस। जी। दीदी, आप ला कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगा। कैसे अच्छा लगिस? मतलब का खास भाई पिक्चर में? हाँ, बहुत झन कहात अच्छा नहीं है कि कहात, आप ला कैसे लगा, अच्छा लगत हे? वो मामा भांचा के रिश्ता वो देख कर अच्छा लगा। वो वाला। हाँ। तो वही ला खास देखे बर आप मन आए रहे? जी, कहाँ से आए हो आप मन? यही शिवानंद नगर से। शिवानंद नगर से। जी, सही में अच्छा है। एकदम ही सब। बहुत झन मन तो कहात हे नहीं है, बेकार है। नहीं, नहीं, सो गया सब अच्छा। आप ला? अच्छा, बढ़िया लगी, मामा भांचा पिक्चर रोल अच्छा करे। हाँ। मेन बात माता के नाम पे भी और मामा भांचा जो रिश्ता जो बनाए हुए हैं, बहुत सुंदर बनाए। आप मन के कतेकन भांचा वाचा है? अब हमार तो दो भांचा है, हाँ। एक भांची है। अच्छा। लेकिन ओतेक प्यार तो नहीं कर सकन जो पिक्चर देखथन ततेक पान ला। हाँ, हाँ। लेकिन अब करहू अब? अब करबो ना अब। जी, जी, का कहना चाहो? बढ़िया पिक्चर है। हाँ। ऐसे पिक्चर हम नहीं देखे रहे, अब पहली बार ऐसे पिक्चर बने हैं। हाँ। गाना वाना बढ़िया है? गाना बढ़िया है, स्टेप बढ़िया है। बढ़िया पिक्चर। गाना एक गाना, मैं तो गाना अच्छा लगिस, बढ़िया मोला। गाना, पिक्चर, पूरा स्टोरी। हाँ। और पूरा जो माता रानी जो बताए गए हैं, हाँ। पूरे एक साथ में, हम तो खुद आंसू निकल गए सर। हाँ? मैं खुद रोत रहे पिक्चर ला रोत रहे? हाँ। काबर, ऐसे कौन सा सीन देख के आप मन? ये सीन जेन ओ मेर के सीन रहिस ना, ओकर भांचा ल ये हो जाथे। सीन दिखाइस ना, हाँ, वो बहुत अच्छा लगिस। लास्ट में जो धर के लेके जाते हैं। हाँ, जो ऐसे धर के लेते हैं ना सामने में, हाँ। मामा भांचा में, वो अच्छा लगिस। मन भी रोते ना। पिक्चर बढ़िया रहिस। जी, आप मन भी देखे का पिक्चर? नहीं देखे? जाऊंगा देखने। अच्छा, देखने जाना है। जी भाई, कैसे लगिस पिक्चर का? पिक्चर बहुत अच्छा है भैया। बहुत अच्छा, कैसे? मतलब बहुत झन मन तो कहात हे अच्छा नहीं, अच्छा नहीं, क्या? अच्छा लगिस भैया। अच्छा लगिस? मतलब पिक्चर देखता हो आप मन, लगातार छत्तीसगढ़ी फिल्म देखता हो? हाँ, देखते रहते। उखर मन से अच्छा आप ला फिल्म लगिस? लगिस हवय, हाँ। एक्टिंग वैक्टिंग ककरो जमिस बढ़िया? ठीक है, रहिस, मस्त रहिस हीरो के। अच्छा लगिस हीरो? हाँ। और भांचा के बहुत तारीफ होवत हे। बहुत अच्छा लगिस। हाँ, गाना वाना? एक नंबर, बेहतरीन। कौन सा गाना अच्छा लगिस आप ला? भांचा वाले अभी जो होइस नहीं। लास्ट में जो गाना हाँ, लास्ट में गाना चलिस पड़े ना। हाँ। अच्छा। और जो नहीं देखे है दर्शक जन घर बैठे कहात हे कि यार पता नहीं अच्छा है कि नहीं है, अच्छा है, सब आओ देखे बर, मस्त है पिक्चर मूवी सीजी। क्या बात है, आप क्या कहना चाहोगे? ठीक है भैया, पिक्चर है, ऐसे हर मामा ऐसे होना चाहिए, जो भांचा मन के मतलब अतना प्यार करे, हाँ, देख रेख करना चाहिए, अतना माँ के मतलब ना दुलार के दे हे। पिक्चर बहुत अच्छा लगिस हे। हाँ। सब भाई मन से निवेदन है कि पिक्चर अच्छा है, आके देखा, मस्त मजा लेवाय। हाँ। ठीक है, प्रभात टाकीज में हमन देखे बर आए हन, अच्छा लगिस पिक्चर भी, ठीक क्या बात, क्या बात। तो प्रभात टाकीज में है। हाँ भाई, कैसे लगिस पिक्चर? मूवी बहुत अच्छी लगी, बहुत जबरदस्त है, मामा भांचा वाला। हाँ। नवरात्रि इसमें मतलब जय श्री राम का भी गाना सुना है, मतलब जय जय श्री राम। क्या बात। जी। पिक्चर अच्छा है, पहले बार देख रहे हैं सब मामा भांचा के पिक्चर। ऐसे कभी आज तक अभी नहीं देखा। जी। दीदी, कैसे लगिस पिक्चर आप? बहुत अच्छा लगिस हे। कहाँ से आए हो आप मन? सरोरा से। सरोरा से। तो कैसे आप ला पता चलिस कि अतका सुग्घर पिक्चर लगे और देखना है करके? देखे गाना वाना ट्रेलर वाला देखे रहे हो? हाँ, मोबाइल में। जी। त एमे जो ममा भांचा के दिखाए गए, आपके एक आध झन भांचा वाचा है? हाँ। तो कैसे मानते हो अपन भांचा ला? ये पिक्चर में वाकई में सही चीज ला दिखाए गए कि अलग से इसे बढ़ के सिर्फ सिनेमा में दिखाए, ऐसे कुछ है कि हकीकत जो चीज है वो चीज है? हकीकत दिखाए गए हैं। ऐसने मया होथे ना? हाँ। करथे। हाँ। जी। तो का कहना चाहू जो ये बनाए है फिल्म निर्माता मोहित साहू जी, वो लोग कुछ कहना चाहू आप मन कि एकर लिए धन्यवाद, धन्यवाद, का कहना चाहू? धन्यवाद। जी। बेटा, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा। अच्छा लगिस हे? समझ में आइस हे? तोरे लायक रहिस हे? अउ तोर ममा उमा है कि नहीं है? हवय? हाँ। तो साइकिल वाइकिल मांगबे कि नहीं मांगस ओखर से? मांगहूँ। मांगहू ना? हाँ। अउ का का मांगबे ममा से तोर? हाँ? अउ का मांगबे ममा से? गाड़ी। गाड़ी तक मांगबे? ठीक, ठीक, चलो ठीक। देख सकत हो, फिल्म देखे के बाद में एखर मन के का कहना है। मैम, फिल्म आप मन देखे हो, कैसे लगिस आप मन ला फिल्म? अच्छा लगा, बहुत अच्छा। अच्छा लगिस? बहुत अच्छा है, बहुत। बहुत अच्छा में कैसे, का कोई सीन ऐसे होही पर्टिकुलर जेन अच्छा लगिस होही? मतलब छत्तीसगढ़ के बारे में बहुत अच्छा बताए हैं। हाँ, बहुत अच्छा कल्चर जैसे कि नाम भी है, चंदा मामा, हाँ, जी, मामा भांचा के रिलेशन होना चाहिए ऐसी रिलेशन। और ये हकीकत में भी होना चाहिए। हकीकत में। आप मन के कै झन भांचा वाचा हवय? है ना, दो भांचा है हम लोग के। हाँ। त ओला अइसने मया करथो आप मन? करथन ना। जी, और जो ये पिक्चर ला जिन सोच से बनाया गया है, वो सोच कहीं ना कहीं ये सिनेमा में दिखत है कि नहीं? दिखत है ना सर। दिखत है, बहुत लगत है। अच्छा। ठीक। अउ एक्टिंग के अगर बात करी तो काखर सबसे अच्छा प्रभावित करिस आपला एक्टिंग? हीरो बहुत अच्छा, मतलब, वो करे हे। अच्छा करे। हाँ, हाँ, जी। जी, और छोटे से जो बच्चा है, तेन एक्टिंग बढ़िया करे हे। हाँ, हाँ, बहुत अच्छा। बेटा, आप ला कैसे लगिस पिक्चर? देखे पिक्चर? हाँ, छोटे छोटे लइका मन तक हे मैं। देखे? तोर संगवारी मन तको हे। मम्मा हे कि नहीं तोर? मम्मा हवय? या। हवय ना? त ओकर से साइकिल वाइकिल मांगबे गिफ्ट में ते। हैं? जी भैया, आप मन देखे फिल्म, कैसे लगी? हाँ, अच्छा लगा सर। कैसे अच्छा लगी? मस्त, अच्छा लगा, मस्त है। हाँ, का का अच्छा लगिस हे? अच्छा, मस्त, इसमें क्या छत्तीसगढ़ी वो फिल्म हो, अच्छा, मस्त लगा। हाँ। आनंद खुशी से, बढ़िया से। भांचा वाचा है कि नहीं तोर? हाँ, है ना। हवय? हाँ। तो ये पिक्चर में दिखाए हे। हाँ। कुछ समझ में आथे, हाँ, कैसे मया दुलार करना हाँ, मया दुलार हो, अच्छा करना है। हाँ। ठीक। त ये दे सब झन चल दिस, हैं? जी मैम, आप पिक्चर देखे हो? पिक्चर देखे हो, कैसे लगिस आप ला? बढ़िया लगिस हे। बढ़िया कैसे मतलब? गाना भी अच्छा लगिस हे, मामा भांचा भी अच्छा लगिस हे। जानत रहे ओकर पहली मामा भांचा ऐसे कुछ होथे के, क्या आप जानता हो? हाँ, छत्तीसगढ़ी है ना। हाँ, छत्तीसगढ़िया हरव, जानता हो? हाँ। तो ये जो पिक्चर में दिखाए गए मम्मा और भांचा के बीच में अतका ओखर बर बलिदानी देथे, अतका समर्पण भाव हे, ये हकीकत हरे कि सिर्फ सिनेमा में दिखाए नहीं, गए? हकीकत है। हकीकत है। वो चीज ला दिखाए हे यहाँ पे। हाँ, वो चीज दिखाए हे मामा भांचा के। तो आप ला कहीं ऐसे जो सीन रहिस हे जेन मा एकदम से ज्यादा रोवासी आइस होही या फिर एकदम से ज्यादा भाव विभोर हो गए रहो, कौन से ऐसे सीन रहिस जेन मा आप एकदम से ज्यादा रिलेट कर पात रहे हो ला? नहीं, मोला तो ठीक लगिस हे, जैसे वो हकीकत है, हकीकत में रिलेट। जी, गाना वाना कैसे गाना मन भी अच्छा लगिस हे, सब गाना अच्छा लगिस हे। जी, ठीक है। कहाँ से आए हो आप मन? मैं यही रायपुर से। अच्छा, ठीक है, धन्यवाद। तो देख सकत हो संगवारी हो, जतका झन अभी देख के निकलिस हे, 3 से 6 उखर मन के जो कहना है, 3 से 6 जो देखने वाला दर्शक है, उखर मन के एक ही जो कहना है कि ये पिक्चर बहुत अच्छा है, अच्छा बना है। निर्माता जेन भी सोच लेके बनाया है ये फिल्म ला, निर्देशन जेन करे हवय, एमा जो कलाकार मन है, जेन एक्टिंग करे हवय, वो सारा कुछ बहुत अच्छा है। जेन मन देखत हे, वो मन ह बिना तारीफ करे बिगर ये फिल्म के नहीं रुकत हे। तो आप मन से भी निवेदन है, और बाकी जो दर्शक मन, जेन मन देखे हे, ओकरो मन के भी कहना है कि ये फिल्म ला एक बार जरूर आप मन आके देखो। अभी नवरात्र के पर्व चलत हवय, आप मन जरूर एती वेती व्यस्त हो, तो व्यस्तता से दूर हटके मनोरंजन के एक माध्यम बने हवय सिनेमा ह। और ये जो फिल्म है, बिल्कुल वल्गारिटी से हटके है, बिना अश्लीलता के हटके है, है ना? कोई भी ऐसा सीन नहीं है जेन में आप ला लगही कि यार फैमिली के साथ नहीं देख सका हूँ, अगर फैमिली लेके गए हस तो फैमिली बैठे है तो एक गंदा सीन दिखात, ऐसा बिल्कुल भी कहीं भी नहीं है। और प्योर, प्योर, प्योर बोलते हैं ना, वेज, उस टाइप की ये फिल्म है। तो बिल्कुल जैसे कि मैं अउ बताया आप मन ला कि आप मन भी आओ, देखो और ये फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दो। तो धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन श्याम के साथ मैं नरेश, प्रभात टाकीज से।